आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। भारत ते फ्रांस ने खुफिया ते सूचना सांझ भ्याली, आपसी क्षमताएं ते सैन्य अभ्यास च बाद्दा करदे होई आपूं च सुरक्षा सरबंधें गी मजबूती देने पर सैह्मति जताई ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च कोरोना दी मौजूदा स्थिति दी समीक्षा कीती ते एहतियाती नियमें दी पालमा करदे रौह्ने पर जोर दित्ता ऐ। जम्मू कश्मीर दा दौरा करियै दिल्ली परतोए दे केंद्री मंत्रियें अपने-अपने दौरें दी रिपोर्ट प्रधानमंत्री हुंदे दफ्तर ते गृह मंत्रालय कश जमा कराना शुरू करी दित्ता ऐ। ते डोडा जिले च भारती फौज पासेआ लोआए गेदे दंगल मुकाबलें च जम्मू कश्मीर दे अलावा पंजाब, राजस्थान ते हिमाचल प्रदेश थमां आए दे 44 पलोआनें हिस्सा लैता। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक जरूरी सनेहा। भारत नै कोविड-19 थमां बचाऽ आह्ले 100 करोड़ टीके लाने दी म्हत्तवपूर्ण पड़ांऽ पार करी लैती ऐ ते आकाशवाणी इस कम्मै गी मुमकन बनाने आह्ले सब्भनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी सलाम करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोतें गी सोहगा करने आं जे कोविड खलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस ओकड़े श्रोतें गी, जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे हन, अपील करने आं जे ओह् तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी मदाद बी करन। त्यहारें दरान मेहरबानी करियै इनें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करदे र'वो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मुंहै गी साफ-सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई जानकारी ते मार्गदर्शन लैने आस्तै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। पैह्ला नंबर ऐ 01123978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। भारत ते फ्रांस ने इक म्हत्तवपूर्ण गैंह् पुट्टदे होई खुफिया ते सूचना सांझ भ्याली, आपसी क्षमताएं, सैन्य अभ्यास गी बधाइयै समुद्री, अंतरिक्ष ते साइबर क्षेत्र च नमीं पैह्ल करियै रक्षा ते सुरक्षा सरबंधी सांझ भ्याली गी मजबूती देने पर सैह्मति जताई ऐ। दौनें मुल्खें जंदे रोज पेरिस च भारत फ्रांस रणनीतिक गल्लबात लेई लोआई गेदी इक बैठका च आपूं च रक्षा सरबंधें दा विस्तार करने दा पक्का निश्चा कीता। इस बैठक दी सांझी अध्यक्षता राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल ते फ्रांस दे राश्ट्रपति हुंदे कूटनीतिक सलाहकार इमैनुअल मैक्रों होरें कीती। पेरिस च भारती दूतावास ने जानकारी दित्ती ऐ जे फ्रांस ने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आत्मनिर्भर भारत, रक्षा औद्योगिकीकरण ते उन्नत क्षमताएं आह्ले केईं क्षेत्रें च सांझे तौरा पर अनुसंधान ते प्रौद्योगिकी दे विकास आह्ले नजरिये ते सोच गी अपना पूरा-पूरा समर्थन देने दा फ्ही पक्का धैइया कीता ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल शनिवारें जम्मू कश्मीर च कोविड दी स्थिति दी समीक्षा कीती ते संक्रमण दे मामलें च बाद्दा नेईं होऐ, एह्दे लेई इस महामारी सोआं बचाऽ आह्ले नियमें दी सख्ती नै पालमा करने दे निर्देश दित्ते न। एलजी होरें आखेआ जे इस महामारी सोआं बचाऽ लेई टीकाकरण गै सब्भनें शा म्हत्तवपूर्ण अस्तर ऐ ते असें टीकाकरण च सहायता लेई सुद्धी मात्रा च सैह्योग ते दस्तयाबी गी यकीनी बनाया ऐ। उनें आखेआ जे मते शा मते लोक ते योग्य सब्भनें लोकें गी टीका लग्गै, एह्दी बी पक्की बवस्था कीती जा करदी ऐ। उनें आखेआ जे जिनें लोकें गी दूआ टीका नेईं लग्गे दा, उनें सब्भनें गी एह् टीका इक हफ्ते दे अंदर-अंदर लाया जाना लोड़चदा। इस जायजा बैठक दौरान लोकें दे किट्ठ लाने पर पाबंदी लाने दे अलावा उनें इलाकें गी रेड जोन ते माइक्रो कंटेनमेंट जोन घोशत करने दी बी अपील कीती गेई, जित्थें इस लागै दे मामले सामने औंदे न। मीटिंगा च कोविड कार्यबल, जिला विकास कमिशनरें ते पुलसा दे अफसरें बी हिस्सा लैता। विश्व सेहत संगठन, WHO, ने इक चेतावनी जारी करदे होई आखेआ ऐ कि समूलचे यूरोपीय महाद्वीप च कोविड दा संक्रमण बधा करदा ऐ ते औंदे फरवरी म्हीने तगर यूरोप च कोरोना कारण होर 5 लक्ख लोकें दी मौत होई सकदी ऐ। WHO related Europe लेई प्रमुख हैंस क्लूज ने इस लागै दे मामलें च होआ'रदे बाद्धे दा कारण सुद्धी गिनतरी ते लोड़चदी रफ्तार कन्नै टीकाकरण नेईं होने गी दस्सेआ ऐ। समूलचे यूरोप च पिछले किश म्हीने दौरान टीकाकरण दी रफ्तार दना मट्ठी रेही ऐ। संगठन मुजब, पिछले च'ऊं हफ्तें अंदर यूरोप च संक्रमण च 55 प्रतिशत दा बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ ते स्थिति समूलचे यूरोप लेई खतरे दी घंटी ऐ। समूलचे मुल्खा च चलाए जा करदे कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 1 अरब 7 करोड़ 95 लक्ख कोला मते टीके लाए जाई चुके न। सेह्त मंत्रालय नै जानकारी दित्ती ऐ जे छड़ा कल गै 20 लक्ख 75 ज्हार कोला मते लोकें गी कोरोना सोआं बचाऽ आह्ला टीका लाया गेआ। एह्दे अलावा कल 10,929 नमें मामले बी सामने आए न। एल्लै मुल्खा च 1,44,950 कोरोना कसरियें दा इलाज चला करदा ऐ, जेह्ड़ी कि पिछले 255 दिनें च सक्रिय मामलें दी सब्भनें शा घट्ट गिनतरी ऐ। तोआईं कोरोना कस्टियें दे नरोए होने दी दर 98.23 प्रतिशत होई गेदी ऐ। जम्मू कश्मीर च कल कोरोना दे 151 नमें मामले सामने आए, जिंदे चा 16 जम्मू प्रांत ते 135 कश्मीर घाटी दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां न। इनें नमें मामलें गी रलाइयै केंद्र शासित प्रदेश च अजें तोड़ी दे कुल मामलें दी गिनतरी 3,32,911 तगर पुज्जी गेई ऐ। उआं 69 होर कोरोना कस्टियें गी नरोए होने पर कल बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी बी देई दित्ती गेई। इंदे चा 16 जम्मू ते 53 कश्मीर प्रांत थमां न। तोआईं पिछले 24 घैंटें दौरान 81,729 लोकें गी कोरोना सोआं बचाऽ आह्ला टीका लाया गेआ। जम्मू कश्मीर च अजें तोड़ी 1,51,90,405 टीके लाए जाई चुके न। भारत दी अजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ इक विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर बी भेजी सकदे न। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा त्र'ऊं गी पर्ची राहें ताल करियै जेतू घोशत कीता जाग ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज यानी मंगलवार बडलै डोगरी बुलेटिन च कीता जाग। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी जरूर लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाकै राहें उंदे घरें तगर पुजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी ईमेल दे राहें भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया प्लेटफार्म्स उप्पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। इस ब'रे 9 सितंबर कोला लेइयै 28 अक्तूबर दे दौरान जम्मू कश्मीर दे दौरे पर आए दे केंद्री मंत्रियें अपनी-अपनी रिपोर्ट ते ब्यौरा प्रधानमंत्री हुंदे दफ्तर ते गृह मंत्रालय च जमा करोआना शुरू करी दित्ता ऐ। केंद्री मंत्रियें दे एह् दौरे भारत सरकार दी विशेष पैह्ल दे दूए गेड़ तैह्त लाए गे, जिंदा मकसद आपूं मंत्रियें गी लोकें कश जाइयै उनेंगी मिलने ते उंदियें दिक्कतें परेशानियें गी समझने दा मौका देना हा। अपनी रिपोर्ट च मंत्री अपने-अपने दौरें दे ब्यौरे पेश करा करदे न ते जमीनी सतह पर लोकें पासेआ पुट्टे गेदे मामलें, दिक्कतें, समस्याएं ते मुद्दें गी बी प्रधानमंत्री हुंदे दफ्तर ते गृह मंत्रालय च देआ करदे न, तां जे लोकें दियें दिक्कतें परेशानियें गी ध्याना च रखदे होई उंदियें आसें मेदें मुजब गै बक्ख-बक्ख इलाकें लेई विकास योजनाएं गी त्यार कीता जाई सकै। जम्मू कश्मीर ते लद्दाख केंद्र शासित प्रदेशें दे सांझे हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश जस्टिस पंकज मित्थल होर नमें जजें जस्टिस मोहन लाल मन्हास ते जस्टिस मोहम्मद अकरम चौधरी होरें गी औंदी 9 नवंबर गी औह्दे दी सगंध चकाङन। सगंध चकाए जाने आह्ला एह् कार्यक्रम जम्मू च हाई कोर्ट आह्ले परिसर च आयोजित कीता जाग। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें जस्टिस मोहन लाल मन्हास ते जस्टिस मोहम्मद अकरम चौधरी होरें गी जंदी 3 नवंबर गी जम्मू कश्मीर ते लद्दाख केंद्र शासित प्रदेशें दे सांझे हाई कोर्ट च जजें दे तौर उप्पर नियुक्त कीता हा। बांडीपोरा च इक मुकामी अदालतै 2014 च जिले दे हाजिन इलाके च इक सरपंच दी हत्या दे मामले च मुलव्वस अट्ठ दोशियें गी सजा सनाई ऐ। बांडीपोरा दे जिला ते सैशन्स जज इब्राहिम वानी होरें हत्या दे मुक्ख आरोपी गी 10 ब'रें दी कैद ते 30,000 रपें दा जुर्माना, जिसलै कि ओह्दे होरनें छें साथियें गी 3 ब'रें ते 1 म्हीने दी सजा सनाई ऐ। एह्दे अलावा इक महिला गी बी इस्सै मामले च 6 म्हीने दी सजा दित्ती गेई ऐ। इनें सब्भनें गी काठपुरा हाजिन ग्रां दे सरपंच अब्दुल रशीद वागे हुंदी हत्या दे मामले च पिछले हफ्ते दोशी करार देई दित्ता गेआ हा। बीजेपी दे सीनियर नेता ते साबका उपमुक्खमंत्री कविंदर गुप्ता होरें जम्मू च डुग्गर चैनल स्थापत करने पर बल दित्ता ऐ तां जे जम्मू संभाग दी सग्गोसार संस्कृति ते विरसे गी होर बढ़ावा दित्ता जाई सकै। कल लोआए गेदे इक कार्यक्रम च बोलदे होई बीजेपी दे नेता होरें आखेआ जे साबका प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी हुंदे जतनें कन्नै डोगरी भाशा गी संविधान दी अठमीं सूची च शामल कीता गेआ हा ते हून एह् साढ़ा सब्भनें दा फर्ज बनदा ऐ जे अस अपनी इस भाशा गी बढ़ावा देचै तां जे नौजवान पीढ़ी बी डोगरी भाशा कन्नै जुड़ी सकै। उनें इब्बी आखेआ जे जिसलै अस होरनें राज्यें च जन्ने आं तां उत्थै लोक अपनी इलाकाई भाशा च गल्ल करदे न, जेह्ड़ी बड़ी मान्नै आह्ली गल्ल ऐ ते असेंगी बी हून इस बारै जागरूकता आह्नने बक्खी चेचे तौरा पर ध्यान देना होग। भारती फौज पासेआ जंदी 5 ते 6 नवंबर गी डोडा जिले दे चिराला इलाके च दंगल मुकाबले दा सरिस्ता कीता गेआ। चिराला ग्रां डोडा जिले दा इक भलेआं दूर दरेडा इलाका ऐ, जित्थै नौजवानें आस्तै खेड्डें ते होरनें सुविधाएं दी कमी ऐ। आतंकवादी घटनाएं च बल्लें-बल्लें आई दी कमी ते बने दे रमानदारी आह्ले हालात दे चलदे मकामी नौजवान खेड्डें सरबंधी गतिविधियें कन्नै जुड़ा करदे न। पंजाब, राजस्थान, हिमाचल प्रदेश ते जम्मू कश्मीर थमां कुल 44 भलवानें इस प्रतियोगिता च हिस्सा लैता। नौजवानें दा इस किस्मै दी रचनात्मक शरीरिक गतिविधियें कन्नै जुड़ना उंदे अपने विकास आस्तै बड़ा खरा ऐ, कीजे इस चाल्ली दिएं गतिविधियें राएं नौजवानें दी ऊर्जा गी स्हेई दिशा च लाया जा करदा ऐ ते एह् राष्ट्र निर्माण च नौजवानें दा बड्डा योगदान बी ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। भारत ते फ्रांस ने खुफिया ते सूचना सांझ भ्याली, आपसी क्षमताएं ते सैन्य अभ्यास च बाद्दा करने लेई आपूं च सुरक्षा सरबंधें गी मजबूती देने पर सैह्मति जताई ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च कोरोना दी मजूदा स्थिति दी समीक्षा कीती ते जम्मू कश्मीर दा दौरा करियै दिल्ली परतोए दे केंद्री मंत्रियें अपने-अपने दौरे दी रिपोर्ट प्रधानमंत्री हुंदे दफ्तर ते गृह मंत्रालय कश जमा कराना शुरू करी दित्ता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।